अस्सलाम वालेकुम नाज़रीन, सिधी ॻाल्हि प्रोग्राम में मां आहियां जो मेज़बान फ़ारूक हकड़ो ऐं मूंसां गॾु सीनियर तर्जीह निगार गुलाम नबी मुराई साहब जन गॾु आहिनि। मुराई साहब तव्हांखे भली काटियो हूंदा प्रोग्राम में। मुराई साहब, DIG ट्रैफ़िक आहे पीर मोहम्मद शाह, उनजो मामिलो हले पियो, उनखे उहिदे तां हटायो अथनि। चवनि था त कराची जेको वापारी आहे दानिश मतीन, उनजे अॻुवा वारे मामले जे केस में जांच जे लाइ उनखे उहिदे तां हटायो अथनि। अजब ॻाल्हि आहे। एक्चुअली छा आहे त मां इन जे तहत ई वियो आहियां। पहिरीं ॻाल्हि त जेको पीर मोहम्मद शाह साहिब जो कैरियर आहे त उहो हुनखे 2 दफ़ा तमग़े इम्तियाज़ मिलियो आहे ऐं सितारे जुरत मिलियो आहे, पाकिस्तान पुलिस मेडल मिलियो आहे, क़ाइद अज़म पुलिस मेडल मिलियो आहे। उनखां पोइ हिकिड़ो ख़ानदानी माण्हू आहे, मुंहिंजो प्यारो दोस्त मोहतरम आहे आगा जस्टिस आगा रफ़ीक, उनजो भाणे जो आहे। उनजो फैमिली बैकग्राउंड इहो आहे। ऐं उनखां पोइ मूं हिते बि ॾिठो जॾहिं DIG हैदराबाद हूंदो हो त माण्हू खोड़ ईंदा आहिनि, ज़ाहिर आहे हिन सोसाइटी जो माण्हू। उनखां पोइ न पब्लिक पोज़ीशन ते आहे त माण्हुनि जो हक़ु बि आहे उनजे मथां त वञी पंहिंजी शिकायत ॿुधाइनि या पंहिंजो मसइलो ॿुधाइनि। त पोइ डेफिनेटली उनजे लाइ हू फ़ोन खणी कई हूंदी त बाबा ॾिसो हिन सां नाइंसाफ़ी न थिए, ईअं कबो आहे। अदाई मूं वटि मूंखे शिकायत आयो आहे, ॾिसिजो हिन सां ज़्यादती न थिए। इहा फ़ोन जो मक़सदु इहो त कोन्हे त उहो DIG पाण अॻुवा करण में शामिलु हूंदो या DIG पाण अॻुवा कंदो। इहा ॻाल्हि त ज़्यादती में शामिलु आहे, हिकिड़ी ॻाल्हि। ॿी ॻाल्हि त इंक्वायरी खां अॻु में या घटि में घटि पतो कयो त इहो अमल केसिताईं सही आहे, जेसिताईं न हटायो। उनजो रीज़न हटाइण जो मक़सदु आहे त तव्हां उनखे हवा था ॾियणु चाहियो, उनखे न हटायो। तव्हां इंक्वायरी भली अदालती कमीशन विहारियो ऐं उनखां पोइ उनखे चङी तरह छंडे छाणे पोइ कयो। उन सां ख़बर त छा आहे, ऑफिसर डिमोरलाइज़ थी वेंदा आहिनि। DIG वॾी लेवल आहे, 20 ग्रेड जो अफ़सर आहे, त उनखे ईअं हटाए त चयो ॼण तव्हां ओवरसीयर खे या सब इंस्पेक्टर खे हटाए छॾियो। इहे ठीकु आहे, पीर मोहम्मद शाह त बुरदबार माण्हू बर्दाश्त करे वेंदो, पर इहो तव्हांजो पुलिस जो इंतिज़ाम बर्दाश्त न करे सघंदो। केरु इनिशिएटिव वठंदो, केरु अॻियां वधंदो पुलिस जे मामले में या पुलिस जी नौकिरी में या पुलिस जे जॉब में? एतिरा इनिशिएटिव्स वठणा पवंदा आहिनि जंहिंमें जान भली वेंदी आहे। त पोइ केरु वठंदो? चवंदो हर को वेही रहंदो माट करे, बाबा तूं तुंहिंजो छा मसइलो हलाए, सुभाणे वरी मुंहिंजे ख़िलाफ़ु FIR न दाख़िल थी, धूड़ पे डटो ॾेई छॾे, हल बाबा निकिरो ॿाहिरि। त हुन ग़रीब आयो आहे त उनजो तव्हांजी कुर्सीअ जे मथां हक़ु आहे, तव्हांजी ज़ात जे मथां हक़ु आहे, छो त इहा पोज़ीशन अलाह तव्हांखे ॾिनी आहे। सो तंहिंजे करे मां सम्झां थो त इहो पंहिंजो शाह साहिब सां DIG साहिब सां ज़्यादती आहे जो उनखे ॾोह साबित थियण खां पहिरीं बदिली करे पब्लिक में इहो आम कयो आहे जहिड़ो सज़ा ॾिनी वई आहे न। पोज़ीशन त हटाइण सज़ा ॾिनी वई आहे, जेका पुलिस जे लाइ, पुलिस ऑफिसरनि जे लाइ कतई मुनासिबु न आहे, बल्कि कंहिं बि ऑफिसर लाइ मुनासिबु न आहे। उनखे हुते रहणु ॾिनो वञे हा, इंक्वायरी कजे हा, उनखां पोइ जेकॾहिं को आहे त पोइ कढे। ॿी ॻाल्हि, हाणे रही ॻाल्हि इहा त DIG जहिड़ो माण्हू पाण ई अॻुवाह कंदो या अहिड़े क़िस्म जो को मैटर आहे छा जो हुनखे अहिड़े क़िस्म जी हरकत करणी पए? अवल त या त पुलिस में को अहिड़ो माण्हू आहे जंहिंसां हाणे जेको साहिब रहियल आहे उन हणी छॾियो आहे, स्कैंडलाइज़ करे छॾियो आहे। मूं पंहिंजे ज़ाती तौर ते असांजो नेटवर्क आहे न मीडिया जो, मूं पंहिंजे नेटवर्क जे ज़ोर ते पंहिंजे ज़रिए पतो कयो त उन माण्हू सां कंहिं तरह सां ॻाल्हायो या कंहिं मुंहिंजे दोस्त ॻाल्हायो त हुन चयो मूं त अहिड़ी ॻाल्हि ई कान कई आहे। जो मां चवां त DIG जो नालो विझो, न को मूंखे ख़बर आहे त DIG जो हुन में को रोल आहे। बाक़ी हीउ मूंसां इंसिडेंट थियो, उनजे करे मूं रिपोर्ट कयो। हाणे इहो DIG जो ज़िक्र कीअं विच में आयो आहे, या त को विदिन द डिपार्टमेंट हिक ॿिए जो कंहिंजो हिसाब किताब रहियल आहे या छा आहे, पर इहो हुजणु न खपे। कंहिंजे बि ख़िलाफ़ु इल्ज़ाम आहे त नोबडी इज़ कंडेम्ड अनहर्ड, इहो उसूल आहे हर कानून जो। तंहिं करे तव्हां हुनखे कंडेम करे छॾियो, बदिली करण जो मक़सदु आहे कंडेम करे छॾियो न। तंहिं करे हिकिड़ो इहो ग़लति, ॿियो हू ग़लति, त DIG जहिड़ी 20 ग्रेड जहिड़े ऑफिसर खे तव्हां में एक्सपेक्ट कीअं न कयो थो अहिड़े क़िस्म जो कमु करे सघे थो। माना पीर मोहम्मद शाह साहिब खे भलाई गीचीअ में पइजी वई आहे। भलाई ॾिसो न, ॻाल्हि ॿुधो, तव्हां दुनिया में आया वेठा आहियो न, मूं वटि तव्हां वटि ईंदा आहिनि न माण्हू। मसइलन कॾहिं असां फ़ोन बि करे छॾी, कंहिंखे चई बि छॾियो त हाणे भलाई जेकॾहिं तव्हां कंहिंसां कयो था ऐं हुनजी का फिटल आहे ॿिए माण्हू जी, जो उनजी वरी सज़ा पाण खे त न चवणु खपे न। तंहिं करे मां हिनखे चवंदुसि 2 शयूं। हिकिड़ो त थी कोन थो सघे जो DIG जो माण्हू इन्हनि अहिड़नि धंधनि में हिसो हथु वठे, थी कोन थो सघे। कहिड़ो बि DIG हुजे, कहिड़ो बि DIG हुजे जेको 20 ग्रेड में पुलिस जे हेठि ट्रेनिंग करे आयो आहे, हेठां खां ASP थी करे, उहो अहिड़े क़िस्म जी शइ में हथु विझंदो। नंबर 2। नंबर 3 त जेको ट्रांसफ़र कयो वियो आहे या OSD कयो वियो आहे या रिपोर्ट टू SNJD कयो वियो आहे,
इहो अञा पुलिस जे इंतिज़ामिया लाइ नुक़सानकार आहे, छो त पोइ को इनिशिएटिव या को क़दम अॻियां न खणी सघंदो, छो त हर को पियो ॾिजंदो। भई पुलिस जे हीअ त DIG जो न SP जे वटि 10 दरख़्वास्त हूंदियूं आहिनि, 10 ॻाल्हियूं हूंदियूं आहिनि, पोइ SP खणंदो फ़ोन, SHO खे चवंदो त बाबा हीअ ॾिस छा हिन सां ज़्यादती त कान थी आहे, हाणे हिन में हर को माण्हू चवंदो मां चवंदुसि सुभाणे ॻीचीअ में घटि पए। इहे सभु शयूं ॾाढियूं इम्पॉर्टेंट आहिनि। एनीवे मां इहो चवंदुसि त सिंध हुकूमत खे यकदमि पोस्टिंग ॾियणु खपे, इंक्वायरी भली थियणु खपे, पर इहो जेको तव्हां जहिड़े नमूने पब्लिक में ईअं थो लॻे कंडेम करे तव्हां हिन ॻाल्हि जे करे कयो आहे, जेको ॻाल्हि ई साबित न थी आहे, इहो ज़्यादती आहे। उनखे कंहिं बि पोज़ीशन ते लॻाए पोइ वरी तव्हां इंक्वायरी कयो, पोइ जेकॾहिं केरु बि हुजे त भली उनजे ख़िलाफ़ु एक्शन थिए, पर मां नथो सम्झां त हीअ हिन जो बिलड आहे या हिन जो ख़ानदान आहे, हिन क़िस्म जी ट्रेनिंग आहे, तरबियत आहे शाह साहिब जी, जो इन क़िस्म जी हरकत करे। मोराई साहब, पीर पागारो रूहानी सफ़र ते रवां दवा आहे ऐं सांगड़ पहुतो आहे, उते बि ख़िताबु कयो अथई ऐं चवे थो त हुकूमत कंहिंजी बि हुजे पर असांखे फ़ौज सां गॾु बीहणो आहे, इन बाबति छा चवंदो? पीर पागारे जी मां सम्झां थो सिंध में वॾी में वॾी गादी आहे, ऐं जेतिरी पीर साहिब पागारे जी पीर साहिब फैमिली जी कुर्बानी आहे ॿिए कंहिंजी कान्हे। अंग्रेज़नि जे दौर में जेकॾहिं जहिड़ो थियो सॼे बरे सग़ीर में त पीर साहिब पागारो हो जेको विढ़ियो अंग्रेज़नि सां, ऐं केतिरा पीर साहिब जा मुरीद शहीद थिया। हिकिड़ो इहा गादी आहे जीअं सिंध खे बचायो या सिंध जो नालो ऊचो कयो। हाणे सुवालु आहे त पीर साहिबु हाणे संदसि पॉलिसी कहिड़ी बि हुजे हुन सां इख़्तिलाफ़ु थोरी असांखे, असां त तबसरो रुॻो इहो कंदासीं त भई फस्ट क्लास पाकिस्तान फ़ौज सां केरु कोन्हे, हर को आहे, जेको पाकिस्तान फ़ौज सां न आहे माना पाकिस्तान सां कोन्हे, छो त फ़ौज त असांजी आहे न, ऐं ज़ाहिर आहे असांजे सिक्योरिटी लाइ लॻाई वई आहे न, इन करे असां बि चवंदासीं फ़ौज सां गॾु आहियूं। पाकिस्तान में रही करे कहिड़ो अहिड़ो माण्हू आहे 25 करोड़ जो फ़ौज सां गॾु न आहियां, कहिड़ो हिकिड़ो माण्हू आहे बिल्कुलु फ़ौज सां गॾु, ठीकु थी सुठी ॻाल्हि आहे। मां पीर साहिब खे इहा गुज़ारिश कंदुसि त हर कंहिंखे वञिणो आहे, हिते रहणो कंहिंखे कोन्हे। तव्हां दुनिया खां सिखो, दुनिया मां ॾिसो दुनिया में छा पियो थिए। हिकिड़ो आगा ख़ान आहे जंहिं पंहिंजी कम्यूनिटी खे सॼी दुनिया में अलाए किथे पहुचाए छॾियो आहे, तइलीम जे शोबे में, इकनॉमी जे शोबे में, साईं सिहत जे शोबे में, हर शोबे में तव्हांखे ॾिसंदो त दुनिया में अमेरिका में जिते किथे दुनिया में तव्हां ॾिसंदो, कैनेडा में, त हिन पंहिंजी हिकिड़ी अलॻि सां कम्यूनिटी ठाही आहे, ऐं उनमें सभिनी शयुनि में हुनखे अॻु भरो कयो अथई। मां पीर साहिब खे हथु ॿधी अर्ज़ु कंदुसि, असांजी आहे न्याज़मंदी पर तमामु थोरे अरसे जी रही आहे, मां अर्ज़ु कंदुसि त क़िबला तव्हां नालो छॾे वञो पंहिंजो, अलॻि थलॻि हिकिड़ी शइ कयो पंहिंजे मुरीदनि लाइ, तइलीमी इदारा ठाहियो, उन्हनि जे लाइ हॉस्पिटल्स ठाहियो, उन्हनि खां चवंदो वठो सभु अमीर आहिनि। मां पीर साहिब जा मुरीद, मां सागड़ में बि नौकिरी कई आहे, मीरपुर ख़ास में नौकिरी कई आहे, ॿई गॾु आहिनि। पीर साहिब जा मुरीद अमीर आहिनि, तव्हां उन्हनि खां चंदो वठो, पर तव्हां हुननि जे लाइ डेफिनेटली को त माण्हू हूंदो न जेको उन्हनि चंदनि खे मैनेज करे ऐं इन क़िस्म जूं इहे इदारा ठाहे। ॾिसो ॻाल्हि आहे त सिंधी माण्हू खे जेका अॼु ज़रूरत आहे न, पीर साहिब पागारे जा मुरीद बि सिंधी आहिनि घणो करे, सिंध में त सिंधी आहिनि न, घणा भाॻे ॿार हिंदुस्तान में बि आहिनि, उते बि ॿुधो अथमि त कंहिं मूंखे ॿुधायो पियो त शायदि 2 MNE सीटूं खणनि था या छा, तंहिं करे पहिरियों थियो आहे। हाणे अचो त फ़ौज ते, बाबा ॻाल्हि आहे त हिते 2000 जेका हीअ इलेक्शन थी उन में 2024 फरवरी तव्हांखे त सीटूं कोन ॾिनियूं फ़ौज त टोटल ज़रदारी जो पासो वठी बीठी आहे, ऐं फ़ौज हुन सां ठही वेठी आहे, प्रेसिडेंट बि उहो आहे। सिंध में तव्हांजी पार्टीअ वारनि खे त न, वरी ॿिया जेके तव्हां सां GDA वारा उन्हनि खे रड़नि वेठा। तंहिंजे करे ॻाल्हि आहे त अनकंडीशनल सपोर्ट कॾहिं कॾहिं ॻिचीअ पवंदी आहे, कंडीशनल सपोर्ट वरी बि ठीकु आहे। सो ॻाल्हि आहे त पीर साहिबु भली फ़ौज सां गॾु हुजे, असां बि फ़ौज सां गॾु आहियूं, फ़ौज खां ॿाहिरि केरु आहे। बाक़ी रही ॻाल्हि इहा त हिन धरतीअ जो कर्ज़ु आहे, हिन धरतीअ जे माण्हुनि जो कर्ज़ु आहे, इन्हनि हुरनि जो कर्ज़ु आहे जिन पंहिंजनि वॾनि जूं शहादतूं ॾेई हिननि जी ऐं असांजी इज़त बचाई सिंध जी। असां चवंदासीं त उन्हनि जे लाइ को न का अहिड़ी पॉलिसीज़, अहिड़ियूं स्कीमूं हुजनि जेके हुननि जे सुधारे लाइ हुजनि।
सिंध में सिंध तालीम में पोइ चइनी सूबनि खां, सिंध सिहत में पोइ भली असां SIUT BUT भली कयूं, पर आम माण्हू जे लाइ सिहत कान्हे। ठीकु, आम माण्हू असां में गुरबत वधंदी थी वञे, 80 लख सिंध जा ॿार तइलीम खां ॿाहिरि आहिनि, स्कूलनि खां ॿाहिरि आहिनि। ख़ुदा रा पीर साहिब अहिड़ा स्कूल ठाहे जो घटि में घटि इन्हनि में भला 8-10 लख हुर त हूंदा, हुननि जा ॿार त हूंदा, उन्हनि जे लाइ स्कूल ठाराइजे थो वेलनि। हिकिड़ो पंहिंजो अलॻि तलॻि सां हिकिड़ो निज़ाम अहिड़ो ॾिए, ताक़तवर माण्हू आहे ऐं पंहिंजी ताक़त जो इस्तेमालु पंहिंजे ग़रीब अवाम खे, पंहिंजे ग़रीब हुरनि खे सहूलियत करे ॾिए। असां ॾिसो ॻाल्हि ॿुधो, असां जॾहिं हिते विहूं था त असां तबसरो इन करे कोन था कयूं त कंहिंजी घटिताई कयूं, असां रुॻो चऊं था मशवरो बि ॾेई सघूं था, सुधारो अचे, सलाह बि ॾेई सघूं था न। जॾहिं हथ ॿधी अर्ज़ु कंदासीं पीर साहिब पागारे खे त इन्हनि मिसकीननि जे लाइ, ग़रीबनि जे लाइ, नंढा ॿार स्कूल खां ॿाहिरि आहिनि, ॿाहिरिड़ियुनि में रहनि था, इन्हनि खे स्कूल क़ाइमु करे ॾियो त जीअं पढ़ी पवनि, जीअं इहे ॿियनि सां बि उते कुलो में मिलाए हली सघनि। साईं, दौरे दौरान पीर पागार साहिब जे हिकिड़े पंहिंजे मुरीदनि खे सुठी नसीहत बि साम्हूं आई आहे त चवे थो नियाणियूं पढ़ायो ऐं नियाणियुनि जी तालीम ज़रूरी आहे, नियाणियुनि जी जेसिताईं तव्हां तालीम न ॾींदव त उहे तरक़ी न करे सघे। बिल्कुलु 100% सही थो चए, 100% सही थो चए, छो त औरत पढ़ी त ख़ानदान पढ़ियो, मर्द पढ़ियो त फ़र्द पढ़ियो। आम चवणी आहे, इहा तमामु क़ाबिल तारीफ़ ॻाल्हि आहे, क़ाबिल सताइश ॻाल्हि आहे, पर हुकूमत थी पढ़ाए त पाण पढ़ायो न। तव्हां इदारा, तॾहिं त असां चऊं था इदारा पंहिंजा क़ाइमु कयो, हुकूमत जो हाल कोन्हे, हुकूमत जो हाल कोन्हे। तव्हां पगाड़ा फाउंडेशन ठाहियो, पीर पगाड़ा फाउंडेशन ठाहियो, पीर पगाड़ा फाउंडेशन ठाहे पंहिंजे हुरनि जे ॻोठ इलाइक़नि में स्कूल खोलियो। तव्हांजे मथां रुॻो इहो थोरी फ़र्ज़ु आहे त तव्हां ज़िबानी कलामी ॻाल्हि कयो, न तव्हां अमली क़दम कयो। तव्हांजी अलाह ताला वॾी ताक़त कई आहे, इन्हनि मुरीदनि खां चंदो वठो, बाबा हिते फाउंडेशन में पैसा जमो करायो। सो तंहिंजे करे ॻाल्हि इहा आहे त पीर साहिब 100% सही ॻाल्हि आहे, नियाणी पढ़ायो, नियाणियूं पढ़ंदियूं त क़ौम सुधरंदी। मां तव्हांखे ॿुधायां थो, छा चंदे जी ॻाल्हि, तव्हां चंदे जी ॻाल्हि कई त पीर साईं पाण चंद जे लाइ चयो आहे मुरीदनि खे त मदरसो पाए ठारायो, उन लाइ चंदो ॾियो। मदरसे जे लाइ हाणे ॾिसो, मदरसे ॾे खोड़ पिया कनि, जंहिंमें उलमा इस्लाम वग़ैरह सभु कनि पिया था मदरसा ठाराइनि। साॻी मदरसो ठाहिण मां फ़ाइदो कोन्हे, स्कूल ठारायो, नियाणियुनि जा स्कूल ठारायो। ॾिसो ॻाल्हि आहे त जंहिं शइ जी ज़रूरत जो कोई मदरसा त रस्ते रस्ते ठाहिया पिया आहिनि, गुरबत जे करे मदरसा वधंदा था वञनि, छो त उते मानी मिले थी न, माण्हू वीचारा छॾे था वञनि, ॿार चङो भला क़ुर बि पढ़ंदो ऐं मानी मिलंदसि, रिहाइश मिलंदसि। तंहिं करे मदरसा न, स्कूल तइलीम पीर साहिब खे इहो अर्ज़ु आहे असांजो। त बाक़ी मदरसा त पिया खोड़ आहिनि मदरसा, तमामु घणा मदरसा आहिनि सॼे पाकिस्तान में। मदरसा त आहिनि, इन जे करे जो हुकूमतनि जे नालाइकी जे करे, हुकूमत जे उन तइलीम न ॾियण जे करे ॿार सिधो मदरसनि में था वञनि। मोराई साहिब, नंढिड़ो ब्रेक जो टाइम थियो आहे। नाज़रीन, नंढिड़ो ब्रेक जो टाइम थियो आहे, वरी मिलूं था हिकु नंढड़े ब्रेक खां पोइ। नाज़रीन, हिकु भेरो ॿीहर भलीकार। मोराई साहिब, तव्हां पाकिस्तान समेत ॿाहिरि बि काफ़ी आला तालीम हासिलु कई आहे, मुल्क तरक़ी नथो करे 78 सालनि खां, तव्हां मिसाल ॾेई कुझु सम्झाईंदो त छो तरक़ी न पियो करे, या कहिड़ा सबब आहिनि? अदा फ़र्क़ु ॻाल्हि इहा आहे त मुल्क इन जे करे नथो तरक़ी करे जो असां वटि तालीम याफ़्ता सरबराह ममलिकत कोन था अचनि, न तालीम याफ़्ता माण्हू था अचनि। असांजा चूंडिजल माण्हू नुमाइंदा, उन्हनि में केतिरा पढ़ियल आहिनि, केतिरा अणपढ़ियल बि आहिनि। सो तंहिंजे करे इहो सभ खां वॾो सबबु आहे। तव्हां पाकिस्तान खां वठी ॾिसो, जीअं 77 खां वठी ॾिसो त जेकॾहिं क़ाइद निज़ाम आयो त 1.5 साल रहियो, उन खां पोइ लियाक़त अली खान आयो, उहा चूंड ई ग़लति ई, मां चवंदो आहियां जेका चूंड 5 सूबनि मां न थी, ईस्ट पाकिस्तान मां न थी, सिंध मां न थी, पंजाब मां न थी, बलूचिस्तान मां न थी, KP मां न थी, मुल्क हिंदुस्तान मां प्राइम मिनिस्टर इम्पोर्ट थी आयो। हालांकि बंगाल जो हुसैन शहीद सरवर्दी वधीक लाइक़ु ऐं फ़ाइक़ माण्हू हो, उनखे ॿाहिरि रखियो वियो, क़ाइद आज़म सां ॿाहिरि रखियो। नतीजतनि छा थियो आहे जो पोइ हीउ मुल्क
सही रस्ते ते न ट्रैक ते न हली पहुतो। वरी ज़ुल्फ़िकार अली भुट्टो साहिबु हिकिड़ो पढ़ियलु लिखियलु माण्हू, हिकिड़ो माण्हू पढ़ियलु लिखियलु मिलियो जेको फॉरेन मिनिस्टर बि रहियो हो ऐं बार इतलाब हो पर उहो बि ग़लति टाइम ते आयो, ग़लति तरीक़े सां आयो, ग़लति रस्ते, उनजो मामिलो ख़राबु थी वियो ॾाढो। ॾिसो ज़ुल्फ़िकार अली भुट्टो सिंध खे घणो कुझु ॾिनो, पर ज़ुल्फ़िकार अली भुट्टे पाण सां ज़्यादती इहा कई जेकॾहिं जन मुजीबर रहमान खे पावर वठण जे हा त पोइ भुट्टे साहिब जो फेट बि न थिया। ऐं भुट्टो साहिबु पोइ हिन गजल पाकिस्तान जो वॾो लीडर हुया। असां उन ज़माने जा स्टूडेंट लीडर आहियूं, तंहिं करे इहो असां तॾहिं बि अंदाज़ो करे सघे पियो। बल्कि मुंहिंजो हिकिड़ो दफ़ो डायलॉग थियो, उन में बि चयोमांसि, पर पोइ भुट्टे साहिब खे शौक़ु लॻो पियो पावर वठण जो, सो तंहिंजे करे पोइ हुन वीचारे सां ज़्यादती थी, ॾाढु थियो, जबर थियो, जेको मार्शल लॉ लॻाए हुनखे हुकूमत हटाई वई ऐं जेको बि थियो। ऐं अमेरिका बि हुन में शामिलु हो डेफिनेटली। हिन अमेरिका खे ॾंद बि ॾेखारिया, हिते पंहिंजो इस्लामिक समिट सॾाए ऐं ॿियूं केतिरियूं शयूं, जेको चयो जीअं इमरान ख़ान चयो त एब्सोल्युटली नॉट, हुन बि एब्सोल्युटली नॉट कयो। हीअ बि जेल में पियो, हिन जो अलाए छा थो हाल थिए उहो ॾिसूं। ॻाल्हि इहा आहे त अदा ॿुधो, मुल्क बि घर वांगुरु आहे। जेकॾहिं घर जो वॾो समझदार आहे, सुलझियल आहे, भली पैसो न हुजेसि त उहो तरक़ी कंदो ख़ानदान, बचा पढ़ाईंदो, भली कर्ज़ु वठी पढ़ाए, पिनी पढ़ाए, पर बचा पढ़ाईंदो, हुनजो फोकस्ड हूंदो, उहो ख़ानदान तरक़ी कंदो। मुल्क बि आहिनि, मुल्क में बि जेके मुल्कनि जा सरबराह आहिनि उहे लीड बि एग्ज़ाम्पल कंदा आहिनि, माना पंहिंजो पहिरीं मिसाल क़ाइमु कंदा आहिनि त बाबा मां हीअं थो कयां, हाणे तव्हां बि ईअं कयो। सो ईअं तव्हांजे जेकॾहिं तव्हां मुंहिंजे ख़्याल में हिकिड़ो कमु था कयूं, जो ताज़ो ताज़ो क्रोएशिया हिकिड़ो मुल्क आहे यूरोप में, क्रोएशिया, जंहिंजी कोलिंडा ग्रेबर प्रेसिडेंट थी। हिन में तव्हां वटि प्राइम मिनिस्टर या प्रेसिडेंट थी, ऐं उन अचण सां कहिड़ा क़दम खयां जो संदसि मुल्क मथे थी वियो। हाणे एक्चुअली छा हो जो हीअ पाण बि इंटरनेशनल स्टडीज़ जी स्टूडेंट हुई, उन खां पोइ हुन पंहिंजो जेको आहे फॉरेन पंहिंजो मास्टर्स कई डिप्लोमेसी में, ऐं फॉरेन मिनिस्टर रही क्रोएशिया जी, ऐं एम्बेसडर रही क्रोएशिया जी टू US, ऐं असिस्टेंट सेक्रेटरी जनरल नेटो जी रही। हुनजी इहा लेवल हुई, तइलीम याफ़्ता बि हुई, तजुर्बेकार बि। जॾहिं हुनखे पावर मिलियो त पोइ हुन छा कयो, अचो त ॾिसूं था हिकिड़ी क्लिप, पोइ था ॻाल्हायूं। History will remember her, not as a queen, not as a celebrity, but as the woman who changed her nation. She sold the presidential jet, sold 35 luxury Mercedes used by ministers, and put every dollar back into the state treasury. She refused to sell public companies. She cut her own salary down to 30%, so it would match the average citizen's wage. She canceled bonuses for ministers and diplomats, closed down unnecessary embassies abroad, and fought waste with every breath. When she traveled, she flew on regular planes, economy class, and when her people asked for loans from the World Bank, she said, "We will not borrow, even if it costs us our lives. We will only borrow to build, not to survive." She removed taxes for low-income families. She crushed corruption at every level, and she turned a nation once torn by civil war into one of the fastest-growing countries in the world. History will write her name in gold, because true leadership doesn't need luxury. महाराज साहब, क्लिप त नाज़रीन ॾिठो, पर हाणे इन जेके इनक़लाबी क़दम आहिनि इन बाबति मतिलबु क़दम असां हुन में ॿुधाया त हुन छा कयो, पर असां चवंदासीं त दुनिया में अहिड़ा लीडर आहिनि जीअं नेल्सन मंडेला हो, पंहिंजे साउथ अफ्रीकन क़ौम खे अलाए किथे पहुचाए छॾियो। जीअं तव्हांजो नालो छा अथसि, महातीर मोहम्मद हो, पंहिंजो इंडोनेशिया मलेशिया खे किथे पहुचाए छॾियईं। साईं तव्हांजो सिंगापुर जो प्राइम मिनिस्टर, उहो सिंगापुर उहो इलाइक़ो हो जेको जंहिंमें तंग आहे, मलेशिया जो इलाइक़ो, मलेशियन तंग हुया, हिननि चयो असांखे आज़ादी मिली। उहो सिंगापुर अॼुकल्ह टॉप जे मुल्कनि मां इक़्तिसादी तौर ते। लीडरशिप कहिड़ी, जेका पंहिंजे लाइ न सोचे, क़ौम लाइ सोचे। ही पाण वारा लीडर न, जेके पंहिंजा महलातूं, जहाज़ ऐं दुबई, लंडन, किथे हर जाइ ते प्रॉपर्टियूं अचो वेठा आहिनि, ऐं हिन मुल्क जे पैसनि मां। ठीकु, एहतसाब ख़तमु, सभु कुझु, पर न औरत छा कयो, जेको असां ॾेखारियो, अञा वरी ॿुधायूं वधीक डिटेल। हिन पंहिंजो शानदार सदारती जहाज़ विकिणी छॾियो, जीअं ख़र्चु थींदो कढी छॾियो। हिते असां वटि सदर जो जहाज़ अलॻि आहे, प्राइम मिनिस्टर जो जहाज़ अलॻि आहे, चीफ मिनिस्टर जो जहाज़ अलॻि आहे। ठीकु,
ऐं ख़र्च थींदा न, उनजे लाइ पायलट पघार घणी, पायलट जी पघार, वरी तेल, वरी उनजी मेंटेनेंस, सो माना हुन जो चवंदो इहो अजायो ख़र्च थींदो, कढो विकिणी छॾियूं। ठीकु, पंहिंजे वज़ीरनि जे इस्तेमालु वारियूं 35 लग्ज़रियूं गाॾियूं, जीअं असां वटि मर्सिडीज़ ऐं वॾियूं वॾियूं गाॾियूं आहिनि, प्राडो, उन सभु ख़तमु, विकिणी छॾियूं, विकिरो करे छॾियूं। उहे विकिरो सभु पैसा खणी ख़ज़ाने में जमा करायईं। ठीकु, $1 वापसि पंहिंजे मुल्क जे क़ौमी ख़ज़ाने वापसि आयो। मुल्क जा सरकारी असां विकिरो करण खां इनकार करे छॾी, जीअं असां विकिरो पिया कयूं न, PIA विकिरो कयो, फलाणी जाम खोड़ जाम बैंकूं विकिरो थी वियूं, इस्लामाबाद एयरपोर्ट बि विकिरो पिया, इस्लामाबाद एयरपोर्ट बि विकिरो पिया कयूं, त हुन चयो न पाण कंदासीं। चईं मां कर्ज़ु न खणंदुसि। हा, कर्ज़ु पंहिंजे रोज़मर्रा जे मामलनि जे हलाइण लाइ कोन खणंदुसि। हा, ठाहिण जे लाइ का शइ ठाहिणी पई त पोइ कर्ज़ु खणंदुसि। त हिकिड़ो उसूल तइ थिया न। अच्छा, पंहिंजे पघार में 30% ताईं कटौती करे छॾी। हिते रोज़ MNA MPA पंहिंजे असेंबलियुनि में वधाईंदा था वञनि पघारूं। उनखां पोइ तव्हांजो चीफ जस्टिस, जजनि जूं पघारूं ॾिसो, पेंशन ॾिसो। माना पंहिंजो मुल्क न आहे न, असां अंग्रेज़ बि ईअं न कयो, असां लुटण फुरण आया आहियूं। अंग्रेज़ बि ईअं न कयो, अंग्रेज़ बि ईअं कोन कयो जो पैसा हितां खाई खपाए असांखां, तॾहिं रिश्वत ई कान हुई, कंसेप्ट ई कोन हो। असां नंढा आहियूं त असां ॾिठो रिश्वत माण्हू डिॼंदा रिश्वत वठंदे, अंग्रेज़ जो कानून हुयो। ऐं असांजा जॾहिं कारा गोरा आया, पाकिस्तान ठहियो त रिश्वत ई वधी। ठीकु, हलो साईं, आम माण्हू मुल्क जे आम शहरनि जी पघारुनि खे बहितर कयो, पंहिंजनि वज़ीरनि सफ़ीरनि जा बोनस ख़तमु करे छॾिया, माना हुननि जा अलाउंसिस वग़ैरह ॿिया जेके आहिनि सभु ख़तमु, मरातूं। सॼी दुनिया में एम्बेसीज़ हूंदियूं आहिनि न, घणा ख़र्च थींदा, गैर ज़रूरी एम्बेसी बंदि करे छॾियईं। ठीकु, हवाई जहाज़ इकोनॉमी क्लास में सफ़र कंदी, माना जीअं आम शहरी करे तीअं उहो सफ़र कंदी। ठीकु, साईं, आलमी बैंक खां कर्ज़ु वठण खे चवणु हो त कर्ज़ जो भार न खणंदासीं। घटि आमदनी वारनि माण्हुनि उन्हनि जे ख़ानदाननि मथां टैक्स ख़तमु कयो, करप्शन जो हर सतह ते ख़ात्मो कयो। हिन खाना जंगी में घिरियल क़ौम खे तब्दील करे दुनिया जे बहितरीन तरक़ी कंदड़ क़ौम बणाए छॾियो। हाणे लीडर ईअं थींदा आहिनि। ॾिसो तव्हां, पाकिस्तान जी बदकिस्मती कॾहिं ॾिठो ई कोन्हे। हिननि गांधी कोन ॾिठो, त गांधी हिकिड़े कपिड़े में हलंदो, 2 कपिड़ा, हिकिड़ो मथे ॿधंदो, हिकिड़ो लंगोटो ॿधंदो। हिननि असांजे हुकुमराननि जे वालिदेन ॾिठो, असां त गांधी ॿुधो। ऐं उनखां पोइ हिननि उहो कोन ॾिठा जो हिकिड़ो वज़ीर अज़म हो, जंहिंखे हुननि खे ख़बर ई कान्हे जो वज़ीर अज़म आहे, किराए जे घर में रहंदो हो। आख़िर किराए जो घर, हुन किरायो जो हुनजो पूरो कोन ॾिनई त किराए जो मालिक हुनखे ट्रपड़ खणाइण आयो। ऐं जॾहिं इहो कमु थियो त ख़बर पई त वज़ीर अज़म आहे, रहियो आहे फलाणे दौर में। पोइ हुनखे उहो हुननि घर बि ॾिनो, रहाइश बि ॾिनी। मतिलबु उतां जो लीडर एॾो ईमानदार आहे। हिन मुल्क जो मसइलो इहो आहे, हिकिड़ी ईमानदार लीडरशिप खपे, डेडिकेटेड लीडरशिप खपे, अवाम लाइ सोचण वारी लीडरशिप खपे। हीउ जेको असां नारा हणंदा था वठूं, नारा सभु फुज़ूल आहिनि, कंहिंजा बि नारा लॻनि था। असल ॻाल्हि आहे त तव्हांखे जेकॾहिं हिन मुल्क खे मथे खणणो आहे त हिन मुल्क जे माण्हूअ खे मथे खणो। उहो मुल्क जे माण्हूअ खे मथे तॾहिं खणंदो जॾहिं हुनखे तइलीम ॾियो, हुनखे तरबियत ॾियो, हुनखे रोज़गार ॾियो, रोज़गार भेड़ो कयो या रोज़गार जहिड़ो कयो। ऐं उनखां पोइ तव्हां पंहिंजा इदारा ठाहियो, कारखाना हलायो, एक्सपोर्ट वधायो। पाकिस्तान ख़ुशनसीब मुल्क आहे इन मामले में, जेतिरा हुनजा असास आहिनि, पर बदनसीब मुल्क आहे जो हुनखे रहबर न मिलिया, लीडर न मिलिया, या हुनखे हुकुमरान सही न मिलिया। तंहिं करे पाकिस्तान जीअं पोइ तीअं पोइते आहे। सही, मुंहिंजे ख़्याल में खोड़ थियो। हाणे तव्हां वक़्तु वञा छा ॿुधंदो तव्हां। नाज़रीन, इहो अॼु जो प्रोग्राम, ईंदड़ प्रोग्राम ताईं ॾींदा इजाज़त। अल्लाह भाई।